नाज़रीन, आदिलपुर में ट्रैफिक जाम थियण करे शहरी सख्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था अमजद कलवर जी ही रिपोर्ट। आदिलपुर शहर में मौजूद आहियूं। हिते ट्रैफिक जो आज़ार जेको आहे उहो तमामु वधी वियो आहे। हितां जे शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। ही आदिलपुर रोड जेको आहे ट्रैफिक जे तरफ़ों ही आज़ार बणियल आहे। रोड मुकम्मल बंदि थियल आहे ऐं इन खां अलावा को बि पुलिस वारो कोन्हे को कानून जो रखवालो हुजे। हिते जॾहिं कमंद जी का ट्राली टपे थी पई या पलाल जी ट्राली टपे थी या बोह जी ट्राली टपे थी त हिते कलाकनि जा कलाक ट्रैफिक बंदि हुजण करे असां कई माण्हू जेके शहर ॾांहुं या अस्पताल ॾांहुं मरीज़ एमरजेंसी में वेंदड़ हूंदा नी उहे कलाकनि जा कलाक जॾहिं ट्रैफिक बंदि थी वेंदी आहे कई त असां माण्हू हिते एक्सपायर थींदे ॾिठा नी। ख़ुदारा असांजी वस वारनि खां अपील आहे त हीउ जेको ट्रैफिक जो आज़ार आहे इहे अधकलियूं हटायूं वञनि ऐं हिते को पुलिस जो अमलदार मुक़ररु करे। असांखे ॾाढी तकलीफ़ आहे। हिते वॾी ट्रैफिक बंदि थिए थी पई, तमामु वधीक माना हिते नासूर बणियल आहे। हद दख़िली एसपी को असांजी अपील आहे जेको पुलिस असांखे ॾिनी वञे, जेको हद दख़िलियूं हिते जेको उहा हटायूं वञनि ऐं असांखे आज़ार ट्रैफिक जो वॾो आहे इहो ख़तमु कयो वञे। असांजे लाइ वॾो आज़ार थी वियो आहे। असां जेको आहे त घुरकी मुताबिक़ कयूं था त असांजे लाइ माना जेको आहे त कोई सहूलियत कई वञे, बाईपास ॾिनो वञे जेको सहूलियत थिए। असां स्मारक जो हलाईंदा तक़रीबन असांखे ॿ कलाक बि लॻी वेंदा आहिनि। ट्रैफिक में जाम थी वेंदी आहे एतिरी माना हद खां वधीक वॾो आज़ार थी वियो आहे असांजे लाइ। ऐं ट्रैफिक बि जाम आहे ऐं उन खां पोइ हिते कमनि जूं ट्रालियूं बि अचनि था। असांखे रोड जी बि थोरी सहूलियत खपे ऐं शहर में गंदगी बि घणी आहे असांजी ऐं रोड ते ट्रैफिक बि जाम थी थो वञे। कलाकनि जा कलाक बि बीठा हूंदा आहियूं। नंढो वॾो ॿार बचो आहे उहो बि एमरजेंसी जे लाइ बि असांखे तकलीफ़ थिए थी जंहिंमें असांखे रस्तो नथो मिली सघे ऐं उनजे बहितर त असीं चवणु चाहियूं था असांखे जेको आहे ट्रैफिक पुलिस खपे। हितां जे शहरनि जो चवणो हो त पुलिस एहलकार मुक़ररु करे ट्रैफिक जो निज़ाम बहितर बणायो वञे। कैमरामैन यासीन अबड़ो सां गॾु अमजद कलवर, मिरान टीवी, आदिलपुर।